ॐ नमो भगवते महापाशुपताय तुलबलवीर्यपराक्रमाय त्रिपञ्चनाय नानारूपाय नानाप्रहरणोद्यताय सर्वाङ्गणरक्ताय भिन्नां जनचयप्रख्याय स्मशानवेतालप्रियाय सर्वविघ्ना निग्रन्तन रताय सर्वसिद्धिप्रदाय भक्ता नूकम्पिनी असङ्ख्यवक्त्रभुजपादाय तस्मिन् सिद्धाय वेतालवित्रासिने शाकिनी क्षोभजनकाय व्याधिनिग्रहकारणे पापभञ्जनाय सूर्यसोमाग्नित्राय विष्णुकवचाय खड्गवज्रहस्ताय यमदण्डवरुणपाशाय रुद्रशूलाय ज्वलजूर्राय सर्वरोगविद्रावणाय ग्रहनिग्रहकारिणे दुष्टनागक्षयकारिणे ॐ कृष्णपिङ्गालाय फट हुङ्कारास्त्राय भट वज्रहस्ताय फट् एफ दण्डाय भट यमाय भट खड्गाय फट नर्ताय भट वरुणाय पट वज्राय भट आशाय फट ध्वजाय पट अङ्कुशाय पट गदाय पट कुबेराय फट त्रिशूलाय पट मुद्गराय पट चक्राय फट पद्माय पट नागास्त्राय फटा ईशानाय फटा खेटकास्त्राय फटा मुण्डाय फटा मुण्डास्त्राय फटा आलङ्कारास्त्राय फटा इच्छिकास्त्राय फटा क्षुरिकास्त्राय फटा ब्रह्मास्त्राय फटा शक्त्यस्त्राय फट गणास्त्राय भट सिद्धास्त्राय भटिलिपिच्छास्त्राय फट गन्धर्वास्त्राय भट पूर्वास्त्रायै फट दक्षिणास्त्राय भट वामास्त्राय भट पश्चिमास्त्राय भट मन्त्रास्त्राय भट शाकिन्यास्त्राय भट योगिन्यस्त्राय भट दण्डास्त्राय फट महादण्डास्त्राय भट नमोऽस्त्राय भट शिवास्त्राय भट ईशानास्त्राय भट पुरुषास्त्राय भट अघोरास्त्राय भट सद्यो जातायस्त्राय भट हृद्याय स्फट महास्त्राय भट गरुडास्त्राय भट राक्षस्त्राय भट दानवस्त्राय भट क्षौ नरसिंहास्त्राय भट त्वष्टास्त्राय सर्वास्त्राय नः फट वः फट पहाफट फहाफट महाफट श्रीःफटे फट भूः फट भुवः फट स्वाहाफट महाफट जनः फट तपः फट सत्यं भट सर्वलोकफट सर्वपातालफ सर्वतत्र वायफट सर्वप्राणभट सर्वनाडीभट सर्वकारणाय भट सर्वदेव भट हृम्भट श्रीम्भट डुम्भट स्तृम्भट स्वाम्भट लाम्भट वैराग्याय भट मायास्त्राय भट कामास्त्राय भट क्षेत्रपालास्त्राय भट ओङ्कारास्त्राय भट भास्करास्त्राय भट चन्द्रास्त्राय भट विघ्नेश्वरास्त्राय भट गौः गाम्भट स्त्रौः स्त्रौं भट हौं हौं भट भ्रामय भ्रामय भट सन्तापय सन्तापय भट छादय छादय फट उन्मूलय उन्मूलय फट्रासय त्रासय त्रासय फट सञ्जीवय सञ्जीवय भट विद्रावय विद्रावय पट सर्वदुरितं नाशय नाशय पट ॐ मघोरेभ्योऽथ घोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्व सर्वेभ्यो नमस्ते अश्रद्ररूपेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ॐ शान्तिः